अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंकी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंध इशूज़ न्यूज़ टीवी। सिंध इशूज़ न्यूज़ टीवी बुलेटिन में अवां खे भलीकार ख़बर शामिल कंदासीं। मोरो खां तालका रिपोर्टर परवेज़ अली चांडियो जी पुलिस जे कारकुननि जी घरनि ऐं कारोबार ते चढ़ायूं करे गैर क़ानूनी गिरफ़्तारियूं करण ख़िलाफ़ सिंध एक्शन यूथ कमेटी जो एहतजाज। SHO ख़िलाफ़ छिती नारेबाज़ी करे SHO खे हटाइण जो मुतालबो कयो वियो। काल SHO मोरो अली अकबर खोखर पुलिस जे वॾनि अटालनि सां गॾिजी सिंध यूथ एक्शन कमेटी जे कारकुननि जे घरनि ऐं दुकाननि ते चढ़ायूं करे गैर क़ानूनी गिरफ़्तारियूं करे भोतारनि ऐं भट्ठा माफ़िया जी वंगार वहंदे सिंध एक्शन यूथ कमेटी जे कारकुननि सद्दाम हुसैन चांडियो खे खंबे गुम करण खां पोइ कूड़े केस में चालान करे इंतकामी कार्रवाइयूं करण ख़िलाफ़ मोरो प्रेस क्लब ते एहतजाज कंदे अॻुवाननि दायो त SHO मोरो खां भोतारकी निज़ाम ऐं भट्ठा माफ़िया ख़िलाफ़ एहतजाज करण बर्दाश्त न थियो, जंहिं करे SHO मोरो सिंध यूथ एक्शन कमेटीअ जे कारकुननि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। पुलिस जे इन अफ़सोसनाक रवैये ख़िलाफ़ असां रोडनि ते निकिता आहियूं। SHO जे हटजण ताईं एहतजाज जारी रहंदो। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध इशूज़ न्यूज़ टीवी।